में जमार जी वना पिरी मां मौत सां मुहारे में जमार जी वना पिरी जिंदगी जी डोड़ में जहार जी वना पिरी तो समझ मोजी जीत है मौत हिकड़ी रीत है मौत हिकड़ी रीत है। हाणे आउं स्टेज ते दावत ॾींदुसि साईं मसू चांडियो साहब के तो स्टेज ते अचनि पंहिंजी शायरी पेश कनि। सभिनी दोस्तनि खे अॼोके एकता ॾियारे जी मुबारक। सभिनी खे भलीकार। जीअं सेज तुंहिंजी सूमरा जीअं सेज तुंहिंजी सूमरा तीअं फुर्त फर भिटुन बेशक भला भाया कना खूब खटुन पासा तहवारिन जा प्या तिन पटन मेवा खां मुर्तन मूर न मिछा भाया। जीअं सेज तुंहिंजी सूमरा तीअं खरड़ खावड़ पास नित लोयारन नाज़मा रंगे कया रास कुंबा खाई दियास अतलश उमरकोट जा बांधुण बारी दियास बाग बंगला बागीचा खटू खाई दियास शीशा लाल गुलाब जा लबन लाई दियास पतड़ी झण पिरन सां पावर में पींदियास थोर वञी धोंदियास मथो माड़े चन से महल माड़ियूं मारवी इस तमाशे तरहन ज़रियूं ज़ेवर ज़ीनती पाए वेह पलंगन रख हुकूमत हथ में थी साइण सूमरिन झिजी लय झांगिन सूह विञायम सूमरी महल मारियूं मारवी इस जाइन जा जिनसार पलंग पथराणियूं पालकियूं हीरा लख हजार उम्र जहड़े कांद से करी को न करार धुनी तू धनार रख हुकूमत हाथ में महल मारियूं मारवी इस हिंदोरा हंद अतलश अबरे समझा था सुहन सेजुन बंद वो वडे भाग बुलंद वे मथे मसनद मारवी। हाणे वरी मारवी जो जवाब है त मूर न मसन ते वेहा साड़िया सेज बंदन लाहिया कीअं लतीफ चे लोई लीड लिंगन सखर भाया सूमरा खथी खां खुंबन थुअर थर जाइन पसंद पुसी के कयो यदि पत भरे पहवार सां लधियूं मूं लाऊं कुरखे कचो लाया जे ॾियां पेर पाहूं उमर ॿियाऊं हक़ पारींदसि हिकिड़ो ॿियो न पारियां पाण मिटी मारुनि साण बझम बालापण में गिरह जा घोड़ा त्या ओछता अची कुल मां कदर यकून या सरतियों गाल सची मंगणो मुझो मारन क्यों निर्वार थी नची कढ़ी बुत कारो थियो पंहिंजन लाए पची तो कंदस कान कची आयम पकी गाल पवार से सिसी सदको सा तो सा खिला खटते ए न कंदो अला सोनू नक संघारे विझी विंदस वाह पो थई मुंहिंजो रत मुबाह मार तो जारिया माई।